तू एठी अछु अरे कौन की ना लो मोर जो सांग पिंटू न तार बाघर ठीक है गला आराम से हाँ तो कौन है देखुनु मु सेटु आसुतली बड़ऊ देखाला पचारला मते कुआड जाइतिलु आ मु त कहली मो सांगर फाइनल होला बाघर आ मु जाइतिली आ मते कहूची आ तू कोन उथड़ा मारिबु कौन कहला से झाड़ा होतियानी अरे कौन हैला देखुनु भाई से बसंत मो पुओ को कोची ओथड़ा ही मारिबु अरे कहला कहला आमे कौन का पाटरे बाड़ बसे दवा कौन है सेठू कहला कहला भाई कथा सेटा न कथा हला कोन मु सतरे उथड़ा मारी अरे चुप भाई तू गली सकाळे जा कोनिया खोजी हेलो हला जे मो जिमी केबेती मो पाखर तो टंकाटा नहीं तू पैसे दबो अरे कौन कैश नहीं फोन पे कर दे खराब हो जाएगा मैं माँ हाँ तू देखो करी दे अरे 5000 टे कर दे ना